गौर करे के बा। हाँ ई कार्यक्रम के हमरा चौथा राउंड हो। चौथा ताल के गाना बजाना हम लेके चली आइल बानी। हाँ खैर पब्लिक जे चल गई बा ओकरा से बहस नहीं ना काहे कि चाचा गौर करेला बात एजा बात बा भैया काहे कि हमनी के कहीं जाए के रहेला न तो ट्रेन के टिकट कटाइले नजदीक जाए के रहेला तो जनरल टिकट ले लिया कि चल ना 2 घंटे का रास्ता ना हाँ जी आ कहीं दूर सफर तय करे के रहेला तो डायरेक्ट हमनी के ध्यान जाला रिजर्वेशन टिकट। काहे कि गजन के पाह लग जाए दूर अगर जनरल से जाता रहता तो देखी जनरल में पहले पूरा धक्का होला आ जतने जल्दी धक्का होई है स्टॉपेज पर उतने जल्दी एक बार हो जाए जाके खालियो हो जाए। तो श्रोता में यही प्रकार के लोग कई प्रकार के जुटेले पहिल के हमनी के नायका भाई लोग आई लो इतना भीड़ करी लो बुझाई कि भगदड़ हो गई आ 2-3 समय जब पार भई कि ई लोग निकल जा बाकी अभी जे बैठल बा रिजर्वेशन बोगी ई रिजर्वेशन बोगी हल एसी जनरल वाला लोग निकल चुकल बा ई रिजर्वेशन एसी बोगी हलो ई लोग अगर छापरा चढ़ी तो एक के बार जाके दिल्ली उतर एकर मतलब नई शुरू भइला तर से जब ले बंद ना हो जाई तब ले यहाँ के लोग जाए वाला नहीं ना आ एजा जे भी बा बुद्धिमान बा शिक्षित बैठल बा ज्ञानवान बा आ ये लौंडई कट के गौ नहीं तू फिर शुरू इतना बुद्धिमान आदमी के सोझा अच्छा इतना बाउर बात कहता अरे वह सब सुनत आए एजा केहू जूता नहीं के पहने ए महाराजू का होई केहू पहनले हो के त आवे अब मारे के नहीं के तब ओमे के महाकाल का मोजवाइन का नाकवा तर सुंघा के प्राण खींच ले कहत रे का हम एगो उदाहरण देनी हो देखे जवन लड़की के इज्जत चल गई हो चाहे मेहरारू के इज्जत चल जाई तो उ सोची नु कि कैसे हम होकरा पर अपन पैसा दी ना जी हाँ जी चोरवा 7 आदमी के पहले ही चोर कह दी तो हम ये बात के दर्शौनी है कि हमनी के कहीं रिलेशन में भी आदमी जाला तो जेकर आदमी पाहुन लागी उहो हमनी के देखते पहले ही गाड़ी दे दी काहे कि लोग बुझो कि ना एकर सार ई हो तो हमें उदाहरण तौर पे बात कहनी है। एकर उदाहरण कई प्रकार के बा उदाहरण अगर दिया तो कई गो उदाहरण निकल के आवता बाकी तू खिसिया गई हो कि हम तोहरा के अरे यार भाई के सार कहल जाला ना जी उदाहरण देनी हम कहे कि ताशा तोहरा बजावे नहीं खे आवो हमरे के पहले ही दोस्त दे दे तरह की ताशा सीख एकर मतलब कि लोग कहो कि हाँ रोशन अजवा के हम पहले ही कह देले भाई लेकिन लोग बुर्बक बा लोग जानता कि ए से कहले बा कि उ तो जानता कि रोशन अजवा बजावे लगी त अनहार क दी ऐसे पहले ही कह दे चोरनी होके त गल एक जनी गंगा नहा के आवत रहल एगो रहरी में से आवत आ दोनों के भेंट हो गइल त पूछलस कि ये बहिना कहां से आवत रु त कहली कि हम त गंगा नहा के आवत हनी तो उ कहती कि हम त अबगे रहरिये में से आवत जैसे कि ई ओकरों से बड़ तीर्थ पर से कहीं आवत इहे बात हो जाला इनका बना के कहला के माने बुझत नहीं काहे कि ई साफ जीरो बारे एक के चलते गौर करिया तारा गीत संगीत गावे नहीं खावत खाली बोला तारा एकर मतलब तार माथा भ्रष्ट बुद्धि भ्रष्ट बा तारा के फिर गीत संगीत का और ले चलत हाय हाय हाय